ଅଛି ମୁଁ ବଖରେ ସମ୍ଭାଳି ପାରୁ ନା ରେ ପୁଅ ଏ ଖୋଜିବାକୁ ଯାଉନ ହଁ ତୁ ଭୋକରେ ସମ୍ଭାଳି ପାରୁନୁ ମା ମଜିଆ ବା ଯାଇଛି ଭଣକୁ ଫଳମୂଳ ଖୋଜି ଆଣିବା ପାଇଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହିଁ ତମେ ଟିକେ ଏଠି ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ ମା ମୁଁ ମଜିଆ ଭାଇକୁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଜିକି ଆଣିବି ତମେ ଟିକେ ଏଠି ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ ଚାଲ ମୁଁ ହଜି ରହିଯାଇଛି ବାପ ମୁଁ ଭୋକରେ ସମ୍ଭାଳି ପାରୁନା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମା ମୁଁ ମଜିଆ ଭାଇକୁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଜିକି ଆଣିବି ତମେ ଏଠି ଅପେକ୍ଷା କରିଥାଅ हाँ ग्राम कुसुमगुड़ार रईबारी माझी आउ 10 गंड रईबारी माझी आउ 10 गंड तांकी मध्य हमरे भीमसेन को 100 टंका प्रदान करछंती तांको मध्य मां दुर्गति तारिणी दुर्गा देवी आशीष मर्ग रखंत आउ क्षुद्र अनुष्ठान तरफर मध्य विशेष विशेष धन्यवाद ज्ञापन करछु जय कला एवं कलाकार ଭୋକରେ ମୋର ପେଟ ପାଟଣ କଣ ଜଳି ଯାଉଛି ଭୋକରେ ସମ୍ଭାଳି ପାରୁନା ରେ ପୁଅ କଣ କରିଥିଲୁ ରେ ଏତେବେଳଠୁ কি କରିବି ମା ମଧୁବନର କିନର ଦତ୍ୟ ସହ ଯୁଦ୍ଧ ଉଠିଲା ମୋର ଏ ଦେଖ ମା ମୁଁ କେତେ ଗୁଡା ପାଚିଲା ପାଚିଲା ଫଳ ଆଣିଛି ଫଳ ଆରେ ତୁ ଯେଉଁଠି ଗଲେ ମଧ୍ୟ ଘଣ୍ଟ ଗଳ ଖରୁଥିବୁ ରେ ତୋରି ପାଇଁ ଏବେ ଗୁପ୍ତ ବନବାସ ହେଉଥିଲେ ପେଟ ଫଳମୂଳ ତ ହାଣି ତାନ୍ତୁ ରେ ପୁଅ କାହିଁକି ସେଟା ଯୁଦ୍ଧ କରୁଛୁ ତ ଭକ୍ତ ହେଉଛି ଇଆଡେ ସେ ରାକ୍ଷସ ଯୁଦ୍ଧ ଯାଉଥିଲୁ ସେ କଣ ମାରୁଥିଲେ ମୁଁ କଣ ତାକୁ ଛାଡିଦେବି ମୁଁ କଣ ତାକୁ କର ନାଇଁ ତାନ୍ତି କଣ ମାରିବିନି ସେ ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ରାକ୍ଷସକୁ ଫଳମୂଳ ଖାଇ ମୁଁ ବୃକ୍ଷ ଛାୟା ତଳେ ଶୋଇଥିଲି ସେ ମତେ ଆସିକି ମାରୁଥିଲା ମତେ ମାରିଦେବାରେ ତାକୁ ମଧ୍ୟ ମାରିଦେଲି ଏଥିରେ ମୋର କଣ ଭୁଲ ହେଲା କାହିଁକି ଜୀବନରେ ମାରୁଛୁ ମୁଁ କଣ ତାକୁ ଛାଡି ଦେଇଥାନ୍ତି ସେ ମତେ କାହିଁକି ମାରୁଥିଲା ଫଳମୂଳ ତ ହାଣି ତାନ୍ତୁରେ କାହିଁକି ସେ ରାକ୍ଷସ ଜୀବନରେ ମାରୁଛୁ ଛାଡିଦେବି ମା କଣ ମାରିବିନି ସେ ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ରାକ୍ଷସକୁ ହେଲାରେ କଣ କଣ ଆଣୁଛୁ ଦେଖା ହେଲା तो पाई केते गुडा मीठा मीठा पाचिला पाचिला फल आनीची तो पाकुआ पाटी पाई मीठा मीठा फल आनीची कोन आनीची रे पो डिगो आनीची देखुनु आंबो पणस सपुरी कदली उठे फल खाउछु गोटे बिदा भान मारछु पेटो आपण माने करना तू ओले माने को ना खाउ जेमिति देखै खोइबु रे पो एटी देख गो आंब पणस सपुरी कदली पाचिला अमृतभंडा रे खेती खाइबो मा अरे पो मु तो गाधाय नाही खाइ की परी अरे मा ए पाखरे केउटी पानी नाही एको पत्थर कुंड रे थिला
दोनाई पानी की बोरी नेची से पानी गाधई पोका अरे दोनाई पानी की गाधाई बिकरे उदक स्नान करने पानी दे गाधे नहीं मु दई दे आ थुंड दई दे ए फलमूल आमे समस्ते बसिकी बांटिकी खाइबा अरे मु गाधाई सारे औ तू गाधई की आसेमा तापर फलमूल बांटी देबु आसी तो गाधई की आसीबु ये म तो इयाडे सियाडे हबनी भल की बसी खाइबो ना बोलो कि तो बसी खाइबु तो आगे शीघ्र गाधई की आसुनु तापर फलमूल बांटी देबु अरे भाई मान आस हम बसी पड़िबा मा गाधई की आसु ये म तो इयाडे सियाडे हब म भांगकोली बाड़ी मंड मारी छल छोड़ दे लागो गाधई की आसुनु फलमूल समस्त बांटी देबु अरे भाई माने आस हम बसिबा फलमूल बांटी की खाइबा आस समस्त बसी पड़ ओ मा बांटी दे फलमूल पेठो इयाडे सियाडे के म तो हबनी रे पेठू ये पाकर बस हम एटी बसबी बसे अरे मां ओ भाई माने कुचे कुचे देले मते दुई दुईटा दे उती रे पेठू काहे के सेमिति होचो बांटी दे बढ़िया लागला गो बढ़िया लागला वाह वाह बहुत मीठा अछि मा बढ़िया अछि हैं